कृषि मंत्री रविंद्र चौबे के विधानसभा म ठेकेदार के लापरवाही ले फेर एक बार किसान मन ल किसानी के बेरा तकलीफ झेले ल पड़त हे। दरअसल पूरा मामला ब्लॉक मुख्यालय ले लगे ग्राम करही कजरा के हे, जिहां ठेकेदार के लापरवाही ले किसान मन ल किसानी के बेरा तकलीफ झेले ल पड़त हे। बता दन के प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत सड़क निर्माण के कार्य करे जात हे, जेमा बीच सड़क म बने पुलिया ल 2 महीना पहिली ही तोड़ दिए गए हे, जेकर साजा मुख्यालय आए जाए तकलीफ ग्रामीण मन ल झेले बर पड़त हे। पुल के अतेक खुदाई करे गए हे, जेमा कई बार दुर्घटना भी हो गए हे, जेकर बाद भी कोनो प्रशासनिक अमला के ध्यान ए कोति नइ जात हे। गांव वाला मन अपन बात न्यूज़ 36 के टीम संग साझा करिन अउ बताइस के 2 महीना पहिली पुल ल तोड़ के खाई म तब्दील कर दिए हे, जेमा कई बार मवेशी अउ आम लोगन मन तको गिर चुके हे, जेला सुपरवाइजर ल बताए गए रहिस, लेकिन उंकर मन कति ले कोई ठोस कदम नइ उठाए गइस। अब बरसात के समय आ गे, अइसन म पुल नइ बनही त करही ले ब्लॉक मुख्यालय साजा के संपर्क टूट जाही, जेकर जिम्मेदार सिर्फ ठेकेदार होही। कभू पुलिया के सेती मरीज मन ल ले जाए म ही काफी मशक्कत करे ल पड़थे। अब देखे वाला बात हे के खबर चले के बाद अधिकारी मन कतेक हरकत म आथे। छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रविंद्र चौबे के गृह विधानसभा, साजा विधानसभा से लगे ग्राम पंचायत करही, जहां पे जेन पुल के निर्माण करे जाथे ठेकेदार के द्वारा, लेकिन पिछले 2 महीना से खोद के रखे गए हे ये पुल, ये जेन जगह हवय ओला। मैं कैमरामैन से दरख्वास्त करूं कि पुल ला दिखाही पहले एक बार। ये जोन पुल हे, पिछले 2 महीना से खुदे हवय। ग्रामीण मन ला आस रहिस हवय कि जेन ये पुल के निर्माण होए के बाद आवाजाही बिल्कुल आसानी से मन कर सकही, लेकिन फिर से एक बार ठेकेदार के लापरवाही देखे जात हवय। यही नहीं, बरसात के मौसम चालू हो गए हवय, लगातार दुर्घटना घटत जात हवय एमा, लेकिन ठेकेदार के द्वारा कोनो प्रकार के एमा ध्यान नहीं दे जात हवय, ना ही कोनो प्रशासनिक अधिकारी के ध्यान जात हे। ब्लॉक मुख्यालय से लगे होए के बाद भी गांव वाले मन ला प्रशासनिक उदासीनता झेले ला पड़त हे। हमर साथ में कुछ ग्रामीण हवय, हमन उखर मन से बात करथन कि आखिर कतेक उमन ला का समस्या होत हवय। समस्या हे कि नाला 2 महीना खोदाए पड़े, आए जाए बर अतेक तकलीफ होथे जेकर सीमा नहीं। ठेकेदार के द्वारा का बोले जात हवय? ठेकेदार ला त हमन जानन नहीं कोन हे ते। सुपरवाइजर ला कहिथन त होही नहीं, होही नहीं कहिथे, ना रोड में एको जगह पोंगा डले, अउ अगर पोंगा नहीं डले त हमर फसल होबे नहीं करे। अभी का हाल हे, का बन सकथे ये पुल जेन में? तो जैसने के तैसने बारिश लगने वाला है, असंभव लगत हमला तो। पर अपन हमर खार हे, हाँ, हाँ। 500-700 एकड़ जमीन ते वो हर नीचे धनहा म आत रहिस पानी, वो हर जगह पोंगा लगे, चार पांच जगह, वो कोई जगह नहीं लगे पोंगा। अउ ये रोड ला ऐसे बराबर कर दे, पोंगा डलही या नहीं डलही, हमन ला बहुत तकलीफ हो जाही गा ये म फसल उगाए में। अच्छा। ओखर सेती ये ते शिकायत करत हन भैया, पोंगा जरूरी हे, ऊपर खार के पानी ला हमला नीचे धनहा म लाना हे। मतलब, कुछ तकलीफ जाही? हाँ, पुल, अउ पुल के साथ साथ पोंगा, ये रोड से ये पार करे बर पानी ला। ये अगर पुल अभी नहीं बनी तो खेती किसानी बर कतक तकलीफ होही आदमी मन ला? बहुत तकलीफ जाही। एकर बर कुछ शिकायत कर रहे हो एसडीएम कार्यालय कहीं पे जाके? हाँ सर, संतोष साहू की बोले रहे। बिल्कुल, ये ग्रामीण मन के कहना है कि प्रशासनिक अधिकारी से लेके जनप्रतिनिधि मन ला तको एकर बारे में जानकारी दे हे, लेकिन अभी तक कोनो प्रकार के कार्रवाई एमा नहीं करे गए हे, ना ही ठेकेदार के द्वारा कुछ करे जाते हे। हमर साथ में कुछ अउ ग्रामीण हवय, बुजुर्ग हवय, ओखर मन से पूछबो कि ये पुल के नहीं बने से कतेक ओमन ला समस्या होही ओकर खेती किसानी बर। जी बाबा, आप नाम बताहू अपन? कतेक समस्या होता आप ला ये पुल के नहीं बने से? बड़े अधिकारी मन पास गे रहो तुमन? नहीं गे हो अभी। अउ गांव के मन तो बाकी मन गे रहे, कहाँ हवय? गे हे ना? बिल्कुल, ये बुजुर्ग रहिस हवय, ज्यादा बोल नहीं पात हवय। कहीं ना कहीं गांव के लोगन जेन होथे, वो अपन बात ला सामने नहीं बोल सके कोनो प्रशासनिक अधिकारी के आगू मा। लेकिन हमर संग में वो ऐसे ग्रामीण मन हवय, जेन मन ह लगातार बतावत हवय कि जेन ये पुल हे, ओखर नहीं बने से गांव वाले मन ला काफी समस्या होही। न्यूज़ 36 बर टुमेश कुमार जायसवाल, बेमेतरा। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।